पांडे जी एगो मजेदार खबर बा। सचिन के मिलल बड़का अवार्ड, बुमराह के भी दिहल गईल बा नमन अवार्ड शो में सम्मान, आ मंदना दीदी के भी मिलल गईल बा पुरस्कार। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। हमारे साथ फिर से जुड़ गए बार हमारे मित्र पांडे जी। ताबत जानल जाए विस्तार से। पांडे जी, मुंबई में बीसीसीआई के नमन अवार्ड समारोह में क्रिकेट के भगवान सचिन के लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड दिहल गईल बा। हाँ तिवारी जी, सचिन त क्रिकेट के बाप हवन। हमरा तो लगता कि एकरा अलावा उनकरा के क्रिकेट गुरुजी अवार्ड भी देवे के चाहिए। तो पांडे जी, बाबू सचिन के रिकॉर्ड देख के हमार चाय के कप भी कापे लागल। 200 टेस्ट, 463 वनडे और शतक तो ऐसे ठोकले जैसे हमार गली के लइका पटाखा फोड़ेला। सही कहतानी तिवारी जी। बाकी बुमराह के बारे में सुनली हाँ, ओहू के 2023-24 के बेस्ट क्रिकेटर का अवार्ड मिलल बा। पांडे जी, बेस्ट क्रिकेटर के अवार्ड के लेल बुमराह के लेल बिल्कुल सही चुनल गईल बा। उनकरा बॉलिंग से ऐसन डरेला बल्लेबाज सोचेला कि अब तो भगवान ही बचावे। उ T20 वर्ल्ड कप में 4.17 के इकोनॉमी से 15 विकेट ले रहे। और महिला क्रिकेट में स्मृति मंदना के बेस्ट क्रिकेटर के अवार्ड मिलल बा। तिवारी जी, स्मृति मंदना के भी कम मत समझो। भगवान कसम, वो झांसी के रानी हो। साउथ अफ्रीका के खिलाफ 117, 136 और 90 रन कूट देले रहे, तो वो तो अवार्ड के हकदार है। टेस्ट क्रिकेट में दूसरा सबसे ज़्यादा विकेट लेवे वाला गेंदबाज अश्विन हवन। एहे खातिर उनकरा के एगो खास अवार्ड मिलल बा। आ भाई, अश्विन के गेंदबाजी देख के बल्लेबाज तो ऐसे नाचेले जैसे गर्मी में बिना पंखा के आदमी। हाँ तिवारी जी, और सुननी है कि सरफराज खान के बेस्ट इंटरनेशनल डेब्यू अवार्ड मिलल बा। का बात करता रह, जब वो पहला टेस्ट खेले ले तो हम सोचनी कि एकर बल्ला तो जादुई है। राजकोट में इंग्लैंड के सामने ऐसन बल्ला घुमवले कि सब दंग रह गईले। और दीप्ति शर्मा के महिला वनडे में सबसे ज़्यादा विकेट लेवे खातिर सम्मान मिलल बा। आप लोगन का सोचेली अपन राय कमेंट में लिखी, आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।